बबुआ गलतिया रखे। हाँ भैया अइला कुछ पैसा बा, जा वो जे रूम ले ली हो आ मन लगा के पढ़ी हो, ठीक बा। आ खाए पिए में कमी ना करे लगे। हाँ भैया, पटना में रूम ले लेतानी आ खान सर के लगे एडमिशन करा लेतानी, वही जा पढ़े। खान सर जी बढ़िया पढ़ावे निमन के। हाँ बबुआ, ध्यान रखिए अपन देख के, अपन बढ़िया से रहिए, बढ़िया से पढ़िए। जा ठीक बा बाबूजी, प्रणाम भैया। जा हमारा आशीर्वाद बजे तू कामयाब होके ही लौटी। जा ठीक जा। छोटका के फोन। हाँ हेलो बाबूजी प्रणाम। खुश रह बेटा, का हाल बा हो? ठीक बा बाबूजी, अपन सुनाओ। ठीक बा, तू कैसन बड़ा उजवा? ठीक बानी बाबूजी। पढ़ाई लिखाई तार कैसन चलता? ठीक बा बाबूजी। अच्छा चलो, कहाँ बारो? भैया घर ही बाड़े। तनी भैया से बात करावो ना। अच्छा भैया से बात करबा, बुलाओ तनी। बाबू अनिल कमल हाँ बाबूजी। है ना वनु? हेलो का छोटका बाबूजी? फोन कइले बा, तनी बतियाओ त। हाँ बबुआ बोला। भैया प्रणाम। हाँ खुश रह। भैया बिहार पुलिस के परीक्षा में पास हो गइल बानी। ये तो बहुत खुशी के बात बा हो, बहुत बढ़िया खुशखबरी सुनैला हो। हाँ भैया, आ नौकरी पावे खातिर 2 लाख रुपया लागता। 2 लाख? हाँ भैया, आ 5 दिन के समय बा। अच्छा बबुआ तू टेंशन मत कर, हम तारा के कहीं से पैसा व्यवस्था करके भेजा तानी, लेकिन तारा नौकरी लेके आवे के बाबे। हाँ भैया, पैसा के व्यवस्था करो जल्दी। हाँ बबुआ तू 2 घंटा में हम फोन करत तानी तारा के, ठीक बा? हम कहीं से व्यवस्था करके। ठीक बा भैया। बाबूजी बबुआ के बिहार पुलिस में नौकरी लागे आली बाबे। अरे तो बड़ा खुशी के बात बा हो। हाँ लेकिन 2 लाख रुपया घूस मांगत रसन। 2 लाख कहाँ पैसा अपने लगे बा हो? बाबूजी तो कहीं से देवे के पड़ी, नौकरी हो जाई ओकर तो तार शान बढ़ जाई। कहबो न घूम के गांव में कि हाँ हमार लड़का पुलिस में रहे लगे, आ हमहू कहम जो हमार भाई पुलिस में बावे। हम कहीं से बाबूजी व्यवस्था करम, जा तनी कहीं से भले कर्जो लेवे कोई तो लेम, लेकिन बबुआ के हम नौकरी कराइए के मानम। हम जा तनी बाबूजी। अब कहाँ से दियाई हो? पैसा तो एकदम नहीं के अपना लगी। अरे बबुआ जब नौकरी पाली नु तो सब ठीक हो जाई, सब लेन देन हो जाई। तोहरे ऐसा भाई के लोग भगवान के दर्जा देला। ठीक बा बाबूजी, हम जा तनी व्यवस्था। जा बेटा तनी हाँ। कोशिश कर, लड़का तो पढ़े में तेज बढ़ले बा। बबुआ के तो पैसा भेज देनी, कह दे तनी बाबूजी मोबाइलवा दनो। ला कहाँ फोन करबो? बबुआ काली फोन करे, हम पैसा भेज देनी है तो कह दे उनकरा के। अच्छा पैसा भेजा गेल बबुआ ला? हाँ हाँ ठीक। हेलो। हाँ भैया, भैया प्रणाम। हाँ खुश रह बबुआ, कह तनी जो पैसा तारा के 2 लाख रुपया हम भेज दिले बानी, अपन खाता जाके चेक करा लिहो, आ जहाँ भी देवे के बाद दे दिहो। भैया पैसा भेज देले बड़ा। हाँ बबुआ। ठीक कइला हो भैया, अब हमार नौकरी हो जाई। हाँ बबुआ, जाके खाता चेक करा के आ निकाल के पैसा वैसा दे दो जहाँ लागत हवे। ठीक आ बा तू भैया। हाँ तू नौकरी लेके अइहा। ठीक बा, कह देनी बबुआ के। ठीक कैला है बबुआ, लेकिन बबुआ ये पैसा भेजला है कहाँ से? बाबूजी बहुत जोहनी यहाँ पैसा हाँ। कहीं ना मिलल है। अब तो लोग ब्याज पे पैसो नहीं खे देत, ऐसा ना सरकार नियम लगा देले बिया। हाँ, हाँ। तो बड़का खेतवा रहला नु तो ध देनी है बांधे। बड़का खेतवा है? हाँ आ दे देनी है, बबुआ के नौकरी हो जाए ना बाबूजी, तू सब छोड़वा ली, हमने के दिन बदल जाई बाबूजी। तो देखो सब तो भगवान के हाँ। हाथ में बावे। हाँ हाँ हे माई, हाँ बबुआ के नौकरी हो जा। हाँ मैं अपन आशीर्वाद बना जे रख। ठीक बा बेटा। हाँ बाबूजी। जा तनी काम देखा तले। हाँ जा तनी तो खेतवा में खाद छीटे के बाद तनी छीट दी। अच्छी दो अच्छी दो। ये बबुआ होता का हूँ? प्रणाम बाबूजी। प्रणाम भैया। हाँ खुश रह, देखो तो कितना बढ़िया वर्दी लागत है बबुआ पर बाबूजी। हाँ बहुत बढ़िया लागता बेटा। ठीक बा, बाद में बात होई। हम तनी थकल बनी, जा तनी आराम करे। ठीक बा जा। अरे बबू, आई छोटका तोरा बदलला खान नहीं लागो हैं? दूरे से तोरा के प्रणाम पति कह लेलो, आ चलियो गइल, हमनी के पूरा बात सुनबो ना कइलो। ना बाबूजी ऊ काहे बदली, पुलिस में न दूरे से सैल्यूट मारा जाला, वही तो ओकरा आदत पड़ गइल हुई, दूरे से प्रणाम करके चल गइल। अरे राजेश भाई,
हाँ रमेश्वर भाई का हाल बा हो? ठीक तो बा बताओ। एगो समय रहे कि के संगे पढ़नी स आ तू बताओ पुलिस ऑफिसर बन गइल, हम हिंग के हिंग रह गइनी। अरे तो हम अपना दम पर भइल बानी, बहुत मेहनत कइले बानी, पटना में रह के पढ़ले बानी, दिन अच्छा। रात पढ़ले बानी, तब जाके निकलल बानी। हाँ भाई मेहनत तो कइले बार। अच्छा ठीक भाई आवा बैठ। और बताओ भाई तहार का हाल चाल बा? बस वही ना दुखे सुखे कटता, लेकिन ई तो बाजे ता रुतबा बदल गए। तो बदली ना, वर्दी में पावर होला। हाँ भाई सही कहता रे। बताओ एगो तू का क देल आ एगो तार भाई बारे। तो भाई जानता रह, वो बाबूजी के सेवा करे में, खेती बाड़ी में रह गइल, उनकरा से कुछ ना भइल। सही कहता रे। ये तो उनकर लोग के संगवा रहत, उनकर लोग के संगवा रहत होगबो। हाँ रहत नहीं, बाकी अब का कहीं हम अपन बात हो, उनकरा लोग के साथे रहे में हमरा बड़ा शर्म लागेला। अब हम सोचता नहीं कि सिवान हमारा डेरा मिल ही बा, तो हम वही जा रहे, अब घरे ना आए। ना ना सही कहता रे। तार बड़ा बड़ा लोग के संगे साथ उठल बैठल हो। हाँ बड़ा बड़ा एसपी डीएम के साथे उठल बैठल हो गइल बा हमारा। ना ठीके कहता रे, बढ़िया सोचले बारे। ना ना अब हम सोचता नहीं कि अब घरे ना आए, अब उनकरा लोग से हमरा उतना मतलब नहीं है। अब सोचता नहीं कि उनकरा लोग से जाके बड़ा कहिए देता नहीं कि तू लोग आपन देखलो आ हम आपन देखी। सही बात बा। हाँ हमार स्टेटस भी खराब होता है। मान लो कि हमार कहाँ डीएम एसपी कलेक्टर के साथ उठल बैठल बावे, गरीब बालो, तो थोड़ा सा हमके हाँ भाई तू पैसा वाला हो गला, वर्दी बा, रुतबा बा तहार। तो ना ना ठीक सोचले बारे। जा जा तनी कह देवे भैया से कि तू अपन देखो हम। हाँ हाँ एकदम जाके अभी कह दिए एकदम।